का हाल भइल सबके बजा दिला बाजा। हमरे नाम वीआईपी राजा और जम के सब्सक्राइब कर ला ओके माने नहीं अपना जान से भी ज्यादा। तो जो उन सब्सक्राइब वाला बटन लौका था वो करके अभी दबा के हमसे जुड़ चलेंगे। तो भाई लोग देख लेंगे भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में बैक टू बैक गाना रिलीज हो रहा बा और बहुत ही अच्छा खासा रिस्पांस मिल रहा बा। हाँ, ओकरा साथ साथ खेसारी लाल यादव के एक और गाना रिलीज होके जा रहा बा जौन गाने का टाइटल बा आंगना में सैया स्विमिंग पूल बनवैया। अरे आकांक्षापुरी के साथ ये वाला गाना बा और ये वाला गाना कब तक लाया होता चैनल पर होता पूरा फुल जानकारी मिले तो के वाला वीडियो में। बाकी खेसारी लाल यादव के और ही बड़ा बड़े गाना के जानकारी देवेला में तो के वाला वीडियो में। तो लो वाला वीडियो को शुरू से लेकर लास्ट देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करे तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाएंगे। तो भाई लोग सबसे पहले तो लोग बता दी खेसारी लाल यादव के सुबह एगो राजा राम फिल्म के गाना रिलीज हो रखा जौन गाने का टाइटल बा जानकी की विवाह। अरे खेसारी लाल यादव के ये वाला गाना बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। और हाँ, अगर तो लोग नहीं लगे सुन लेते जाके सुन सकते नहीं सारेगामा हम भोजपुरी पर रिलीज बोला राजा राम फिल्म के वाला गाना हम और विवाह टाइप के वाला गाना बा। तो अगर तो लोग निकल सुन लेते सारेगामा हम भोजपुरी पर बा तो लोग जाके सुन सकते हैं सर्च मार के चाहे जानकी के विवाह लिखवा लगी तब आ जाए। बाकी तो लोग बता दी कि हाँ खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में एक आकांक्षापुरी के साथ खेसारी लाल यादव के फिल्म भी शूट हो रहा बा जौन फिल्म के टाइटल बा अरे अग्नि परीक्षा। अरे हाँ, वो भी मतलब फिल्म बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा बहुत ही हाई क्वालिटी हाई बजट के साथ वाला फिल्म के बनावल जाता। आकांक्षा पूरी मतलब आकांक्षा पूरी बड़ी और खेसारी लाल यादव बड़ी। बाकी तो लोग के वो वाला मतलब फिल्म में अरे हाँ नीलम गिरी भी दिखाई दी हन और नीलम गिरी के और खेसारी लाल यादव और आकांक्षा पूरी के साथ वो वाला फिल्म बनावल गल बा और बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी तो लोग बता दी कि खेसारी लाल यादव के आंगना में सैया स्विमिंग पूल बनवैया ये वाला गाना कब तक ले आवता। तो भाई लोग देखल खेसारी लाल यादव के अभी के पीरियड में एगो मतलब गाना इंस्टाग्राम में बहुत वायरल चल रहा बा आंगना में सैया स्विमिंग पूल बनवैया। अरे वो वाला गाना खेसारी लाल यादव के तो आवाज में नहीं के लेकिन भाई लोग खेसारी लाल यादव अपना फिल्म में वो लगाने के मतलब ऊपर डांस के लिए बनन और ओकर वीडियो शूट के लिए बनन और अपने फिल्म में लगैले बनन। तो हो सके खेसारी लाल यादव 2 वर्जन ओकर ला देस और सुने में आ रहा बा कि हम वो वाला गाना के 2 वर्जन बनावे वाला बाड़न। तो हो सके बना देस और ला देस। बाकी आई तो दोनों के साम मतलब पता चल जाए कि हाँ गाना कौन टाइप के होके वाला बा। हमरा तो लागत है कि हाँ खेसारी लाल यादव वो वाला गाने के बनैहन और मतलब बनैहन और तो लोग के सामने लइहन। बाकी गाना बहुत ही बेस्ट बा बहुत ही झकास बा। अगर तो लोग निकल सुन लेते हम जाके सुन सकते नहीं अमिन खेसारी लाल यादव के जो गाना रिलीज भल का राजा राम फिल्म के बोला तो लोग जाके सुन सकते नहीं सारेगामा हम भोजपुरी पर रिलीज भल बा बहुत ही बेस्ट बहुत ही झकास बा। बाकी तो लोग के वाला वीडियो कैसा लगा अच्छा लगे तो लाइक कर लें चैनल के सब्सक्राइब कर लें। बाकी तो लोग खेसारी लाल यादव के फैन बढ़ा तो एगो दिल वाला इमोजी जरूर सेंड करिए। बाकी थैंक यू सो मच यहाँ तक वीडियो वॉच करके बहुत बहुत धन्यवाद।